औरत का कहतड़ी औरत जब श्रृंगार करेली तो अपना पति पे ही श्रृंगार करेली और जब पति परदेश में बड़े सऊदी में बड़े तो केकरा श्रृंगार करिए तब कहली कि के पेनी के देखाई आके कारा खातिर झमकाए कि के पेनी के देखाई आके कारा खातिर झमकाए कसैया सऊदी गइले ना त कजरा के कराला लगाए सैया सऊदी गइले ना के पेनी के देखाई कर खातिर झमकाई के पेनी के देखाई कर खातिर झमकाई रजऊ सऊदी कइले ना पियऊ सऊदी कइले ना कजरा के कराला लगाई सैया सऊदी कइले ना कराला लगाई सैया सऊदी कइले ना मुकेश कुमार छपरा भैया के तरफ से बहुत सारा आशीर्वाद कहतड़ी कि देवरो ना घरे ननदियो ना घरे चढ़ली जवानी हमर से जी पहरे देवरो ना घरे ननदियो ना घरे चढ़ली जवानी हमर से जी पहरे तके करा पेनी के देखाई आके करा खातिर झमकाए कि सैया सऊदी गइले ना तो कजरा के कराला लगाई सैया सऊदी गइले हेलो जब तक स्टेज नहीं खाली होगा नहीं चालू होगा ठीक खड़ा रहो लोग नहीं देंगे मत खाली आप लोग बंद कर दीजिए बीसीएल को आदेश हो गया कि खाली होगा तब चालू होगा केहू के समझदारी नहीं खपा मन बुझाते नहीं कि जाम कोई लोग यहाँ से छोड़ देख माइके नहीं मत